यादगिरियों संभाल कम दई। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां जी मेज़बान रूबी अली प्रोग्राम यादगिरियूं सां गॾु हर वीक कंहिं न कंहिं सेलिब्रिटी जे घर वेंदा आहियूं, उन्हनि सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदा आहियूं। पर असांजी कोशिशि हूंदी आहे तव्हां प्रोग्राम यादगिरियूं ॾिसंदा आहियो, असांखे कमेंट कंदा आहियो ऐं कमेंट में ॿुधाईंदा आहियो त रूबी तव्हां फ़लां आर्टिस्ट जे घर वञो, उन्हनि सां यादगिरियूं कयो। तव्हांजो हुकुम, तव्हां जेको कमेंट्स कंदा आहियो असांजी अखियुनि ते, असांजी कोशिशि हूंदी आहे असां उन्हनि सेलिब्रिटीज़ जे घर वञूं जंहिंजी डिमांड तव्हां कई आहे। पर कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त टाइम मैच न थी सघंदो आहे, आर्टिस्ट बेहद बिज़ी हूंदा आहिनि, ज़ाहिर सेलिब्रिटीज़ आहिनि, सेलिब्रिटीज़ बिज़ी हूंदा आहिनि, त असां उन्हनि खां टाइम न वठी सघंदा आहियूं। पर मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे, असांजी पूरी टीम जी कोशिशि हूंदी आहे, KTN जी कोशिशि हूंदी आहे त हर उन आर्टिस्ट जे घर वञिजे जंहिंजे लाइ तव्हां कमेंट कया आहिनि या जंहिंजे लाइ तव्हां बार बार असांखे मैसेजिस कंदा आहियो। अॼु असां मौजूदु आहियूं लाड़काना सिटी में। हूं त तव्हां ॿुधियूं हूंदियूं नूरा सिस्टर, पर असां वटि सिंध में मौजूदु आहिनि लैला सिस्टर। असां वञी रहिया आहियूं लैला सिस्टर्स जे घर, हलूं था उन्हनि जे घर ऐं कंदासीं उन्हनि सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं। फाइनली व्यूअर्स, असां पहुची विया आहियूं लैला सिस्टर जी घिटीअ में, हलूं था उन्हनि जे घर ऐं कंदासीं उन्हनि सां खोड़ सारियूं ॻाल्हियूं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? ठीकु आहियो? ख़ुशि आहियो? मैं आयो दी मां बिल्कुलु ठीकु ठाक, दुआ आहे तव्हांजी। वेठे सारिम जिन खे से हली आया हबीब, इंतज़ार हुयो जिन जो से सजण आया करीब। वाह सुना तव्हांजा नसीब जो पिरी आया पंध करे। महिरबानी अदी, तव्हां असांजे घर ॾे आयो असांजे ग़रीब खाने जे। थैंक यू सो मच अदी, तव्हां पंहिंजो क़ीमती टाइम असांखे ॾिनो। ऐं एॾी गर्मी आहे लाड़काना में, गर्मी में तव्हांखे तकलीफ़ त न ॾिनीसीं? न न अदी, महिरबानी तव्हां आयो, टाइम पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे असांखे। न लख कुर्ब तव्हांजा, तव्हां क़ीमती टाइम ॾिनो ऐं माशाअल्लाह तव्हां ॿई हिकु जहिड़ियूं लॻो था। तव्हां ॿिन्हिनि मां वॾी कहिड़ी आहे? वॾी ही आहे। वॾी मां आहियां। हर कोई चवंदो आहे त वॾी ही आहे। जिथे वेंदा आहियूं त चवंदा आहियूं ही वॾी आहे। अच्छा, पर पोइ ॿुधाइणो पवंदो आहे? हाँ बिल्कुलु ॿुधाइणो पवंदो आहे। काफ़ी माण्हू सवाल कंदा आहिनि हमेशह, जीअं तव्हां सवाल कयो अॼु। हा, सवाल जिथे बि वञूं प्रोग्राम त इहो सवाल थिए ई थिए। अच्छा, केतिरो अर्सो थी वियो आहे तव्हां ॿिन्हिनि खे मौसीक़ी जी दुनिया में? मौसीक़ी दुनिया में असांखे 5-10 साल थिया। 5 साल थी विया आहिनि। ॿिन्हिनि गॾु ई स्टार्ट कयो? न, अलॻि स्टार्ट। फर्स्ट मुंहिंजी मदर आहे, सेकेंड है, थर्ड मां आहियां। अच्छा, तव्हांजी मदर बि ॻाईंदी आहे? हाँ बिल्कुलु, यकतारे चपड़ी ते। वाह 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 वाह, छा ॻाल्हि आहे। सियालकोट मां अमी अवार्ड बि खयो आहे यकतारे चपड़ी ते। छा ॻाल्हि आहे, छा ॻाल्हि आहे। ऐं तव्हां ॿिन्हिनि जी वॉइस हिकिड़ी आहे, गला ॿ अलॻि अलॻि आहिनि, ई कीअं? थोरो थींदो आहे त हुनजी वॉइस बि आहे, मुंहिंजी वॉइस बि आहे, पर अगरि असां रिहर्सल कई आहे मतिलबु मैचिंग में ॻायूं था त उहो मतिलबु फ़र्क़ु महसूसु नथो थिए। फ़र्क़ु हाँ महसूसु थींदो आहे। इते ई कचहरी करणी आहे या ॿिए किथे लाड़काने में तमामु सुठा होटल्स आहिनि, छो न उते कचहरी कयूं, वधीक ॻाल्हि ॿोल जेका बि आहे। ठीकु आहे, कंहिं होटल में वग़ैरह में हलूं। दरअसल हिते आहे लाइट जो बेहद इशू। हाँ बिल्कुलु, लाइट जो घणो इशू आहे, हिन जे करे होटल में ठीकु आहे। ठीकु आहे दी, हलो। फैमिली में तव्हां अचो, तव्हांजी जेको मदर आहे उन्हनि जेको आहे पहिरीं हू ॻाईंदियूं हुयूं, उन खां पोइ तव्हांखे शौक़ु थियो? हाँ बिल्कुलु, फैमिली बैकग्राउंड पूरो तव्हांजो मौसीक़ार? फैमिली बैकग्राउंड सॼो मौसीक़ार आहे, सिंगिंग में मतिलबु की आहे। अच्छा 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 जी। तव्हां सिखिया कॾहिं वठणु शुरू कई ॿिन्हिनि? मां त सिखिया 15 साल जी उमिरि में वठणु शुरू कई, छो त मुंहिंजो जेको शौक़ु हो न स्टडी में घणो हो। अच्छा जी हा। ऐं लैला तव्हां एतिरो घटि छो था ॻाल्हायो? न मां तव्हांखे ॿुधायां थी, तव्हां ॻाल्हाए पिया त इन करे अलॻि अलॻि शायदि सिखिया वरिती आहिनि। अच्छा, ही मूंखां नंढी सिस्टर आहे। हा, ऐं जेको पहिरियां मुंहिंजी अमी ॻाईंदी हुई, हा माशाल्लाह तमामु सुठी सिंगर आहे। हाणे त उन्हनि जो माना ॻाइणु छॾे विया आहिनि, हो असां ॾिसो त ध्यानु ॾिनो अथव, असां ते महिनत कनि था। अच्छा अच्छा जी। ऐं मूंखे मां मतिलबु त 8 सालनि जी हुयसि त मां राग शुरू कयो। राग शुरू 8 सालनि जी उमिरि में? जी।
अच्छा पाण खे पसंदि हुयो या फैमिली जी फरमाइश हुई त तव्हां जिन मूंखे सिंगिंग पाण खे शौक़ु हुयो पाण खे तव्हांखे बि पाण खे शौक़ु मूंखे त ॾाढो ॾाढो शौक़ु आहे मुंहिंजी हुई त रेसल पहिरियों स्टडी में पोइ शौक़ु जाॻियो लैला खे ॾिसी करे लैला खे ॾिसी करे यस मामी खे ॾिसी मूंखे शौक़ु थियो प्रोग्रामनि ते वञे पई मुंहिंजी दिलि बि चए पई मां बि वञा प्रोग्रामनि ते भला इहो तव्हांखे मतिलबु गॾु ॻाइण जो ही जेको आइडिया आयो इहो किथां आयो त गॾु ॻाइणो आहे ॿिन्हिनि इहो असांखे नूरा सिस्टर जा प्रोग्राम ॾिसंदा आहियूं ऐं तमामु सुठा लॻंदा आहिनि उन्हनि जो टेलेंट उन्हनि जो जेको टेलेंट जेको ताड़नि जो अंदाज़ आहे मतिलबु असां सोचियोसीं पाण बि सिस्टर डिस्कस कई त छो न असां पंहिंजो पाकिस्तान खे पंहिंजो टेलेंट ॾेखारियूं त असां में बि टेलेंट आहे सही इन जे करे असां बि मतिलबु नूरा सिस्टर जी जॻह ते वरी असां पंहिंजो नेम बि लैला सिस्टर्स रखी छॾियो आहे लैला सिस्टर जी हिन जो मशवरो कंहिं ॾिनो हुयो त तव्हां पंहिंजो जेको नालो आहे उहो लैला सिस्टर्स रखो उहो पहिरियां त मुंहिंजो नालो लैला मुंहिंजो आहे असुल में ठीकु आहे हा वरी छो त असां ॿई सिस्टर बि आहियूं इन करे वरी सिस्टर लैला सिस्टर्स थी मतिलबु नूरा सिस्टर्स इंस्पिरेशन आहिनि तव्हां ॿिन्हिनि यस ज़बरदस्ती हूअं त मुंहिंजो नालो लैला सोरठ आहे सॼो लैला जो शबोलाल यादगिरियूं संभाल कम ईंदई यादगिरियूं संभाल कम ईंदई हाणे थी प्रोग्राम ॾिसंदा हूंदव यादगिरी हा बिल्कुलु ॾिसंदी आहियां शौक़ु सां ॾिसंदी आहियां ऐं ख़बर बि हूंदी त शुरू खां शुरू कंदा आहियूं हा प्रोग्राम बिल्कुलु बिल्कुलु ऐं अलिफ बे खां स्टार्ट वठंदा हा आहियूं बिल्कुलु यादगिरी प्रोग्राम तमामु सुठो प्रोग्राम आहे इहो हिकु प्रोग्राम आहे जेको असांजा ॾुख जेका अंदरी असांजी फीलिंग आहे उहो तव्हां व्यूअर्स खे ॾेखारियो था तमामु सुठो प्रोग्राम आहे मूंखे पसंदि आहे थैंक यू असां प्रोग्राम शुरू खां शुरू कंदा आहियूं जी। स्टार्ट वठंदा आहियूं हा बिल्कुलु तव्हांजी पैदाइश किथां जी आहे ॿिन्हिनि शिदातकोट दादकोट जा आहियो बेसिकली हा बिल्कुलु ऐं तव्हांजी फैमिली में ॿियो बि कोई आहे ॻाइण जी तरफ़ या सिर्फ़ु तव्हां ॿई माना आहियो असांजे अबे ॾाॾे खां वठी इहो माना सिंगिंग आहे ऐं असांजी फैमिली में त अमी जे माना यकतार चपड़ी ते ॻाईंदी आहे हाणे त ॻाइणु छॾे वई आहे असां ते ध्यानु कयो अथई त पंहिंजे धीअनि में ध्यानु हुजे यकतार चपड़ी ते सियालकोट मां अवॉर्ड बि खयो आहे अमी अच्छा जी हा ऐं तव्हांजो फादर छा कंदो असांजो फादर तबलो वॼाईंदो तबला नवाज़ हो तव्हांजो बाबा तबला नवाज़ हो मदर तव्हांजी इलाही सुठी सिंगर हुई यकतारे चपड़ी ते हा। हिकिड़ी फीमेल यकतारे चपड़ी ते तमामु मतिलबु इहो यकतार चपड़ी डिफिकल्ट मतिलबु आहे इंस्ट्रूमेंट आहे ऐं हुन खां पोइ हिकु लेडीज़ जे लाइ काफ़ी देरि ताईं जेको आहे काफ़ी हुनखे देरि play ताईं करणु- ॼणु ॾाढो माना डिफिकल्ट हार्ड आहे बिल्कुलु यकतार चपड़ी हुननि केतिरा साल सिंगिंग कई तव्हांजी मदर मुंहिंजी अम्मी बसि सिंगिंग हाणे छॾी आहे 2-3 साल थिया आहिनि मुंहिंजी अम्मी सिंगिंग छॾी आहे। उन्हनि बि नंढपण खां हा नंढपण खां वठी स्टार्ट आहे तव्हां केतिरी उमिरि में जेको आहे सिंगिंग सिखिया वठणु शुरू कई मूंखे 8 साल थिया 8 साल जी उमिरि में या 8 साल साल जी उमिरि में स्टार्ट कयो शौक़ु हुयो या कोई तव्हांजी फैमिली में तव्हांजी मदर खे ॾिसी करे या जी मां पंहिंजी अम्मी खे ॾिसी मूंखे शौक़ु थियो अम्मी खे ॾिसी करे ईअं नंढपण में जॾहिं अम्मा ॻाईंदी हुई त छा भरिसां वञी वेही रहंदी आहियां जो नंढड़ी एज तॾहिं बि जॾहिं तारीफ़ कंदी हुई ॻाईंदी हुई सुबुह जो माना टाइम जी रिहर्सल कयूं था कबी आहे ऐं माना मतिलबु त सुबुह जो रिहर्सल करे पई अम्मी जे भरिसां वेही वञी अम्मी खे चयो त अम्मी मां बि गानो ॻायां हिकिड़ो अम्मी चयो बिल्कुलु भली ॻायो अच्छा उन ॾींहंनि खां वठी ऐं मूंखे शौक़ु थी पियो उन ॾींहंनि खां वठी मतिलबु त मूं तालीम वरिती मुंहिंजे ख़्याल में तव्हां नंढा ई हूंदा त तव्हां रियाज़त जूं वॉइस इहे सभु शयूं तव्हांखे ईंदियूं रहंदियूं हूंदियूं छो जो बाबा छो त तबला नवाज़ फैमिली सॼी सिंगिंग में आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे असांजो बि ध्यानु ओॾे ई वेंदो ओॾे हा। त नंढपण में जॾहिं मतिलबु अञा सिखिया वठणु शुरू न कई हुई या जॾहिं अम्मी ॻाईंदी हुई बाबा प्ले कंदा हुआ तॾहिं बि पुठियां खां इहो हूंदो त पाण ॻाइणु शुरू थी वेंदियूं हुयूं जी अम्मी ॻाईंदी त पोइ दिलि में ॻाईंदासीं वेही नंढपण में हा, नंढपण पोइ मम्मी में। चवंदी हुई ॻाए ॻाए छा पई ॻाई छा चयो आहे हिकु दफ़ा ॻाए त ॾेखारी हा थींदो आहे बिल्कुलु बिल्कुलु थींदो आहे त पोइ सभ खां वधीक घर में कंहिंजी तारीफ़ थींदी त मतिलबु ही ॾाढो भलो थी ॻाए लैला लैला जी हा इन खे ॾिसी करे तॾहिं त मूंखे थोरो जेलस फील पई थिए तंहिंजे करे अच्छा लैला जी वॉइस ते मुंहिंजो हिकिड़ो ड्रामो हलियो मीरा जेको ड्रामो हलियो उन में जेको मां वाई वग़ैरह ॻाईंदी आहियां शाह साईं जूं उन में जेको बैकग्राउंड में वॉइस हुयो उहो लैला जो हुयो लैला सौरठ जो हुयो जेको बार बार मीरा गुनगुनाईंदी आहे ऐं एतिरी डिफिकल्ट ऐं ॾाढो ॾुखियो राग माशाल्लाह तव्हां ॻाईंदा अॼुकल्ह हिन राग खे माना नथा सुञाणनि नथा सुञाणनि, ज़्यादातर बिल्कुलु छोकिरियूं जेके आहिनि फील्ड में अचनि थियूं उहो थोरे डिफरेंट राग खे ॻाइनि पियूं माना राग न चइजे मिड़ई इंटरटेनमेंट थियूं कनि
तव्हां प्रॉपर सिख्या वठण खां पोइ हाणे माशाल्लाह इन फील्ड में आया आहियो जी। हाणे केतिरा साल तव्हांखे थी विया आहिनि ॻाईंदे? लैला खे अलॻि मूंखे सां मतिलबु त 8 साल खां वठी शुरू कई, हा मतिलबु हाणे मूंखे 22 साल थी विया आहिनि। 22 साल तव्हांजी उमिरि आहे ऐं हाणे मतिलबु तक़रीबन सम्झो त 14-15 साल तव्हांखे थी विया आहिनि जी ॻाईंदे। बिल्कुलु। हाणे जेके अचनि थियूं छोकिरियूं लॻे थो त सिखी करे अचनि थियूं या सिर्फ़ु ॻाइणो आहे, काफ़ी आहिनि टीवी ते जेके अचिणो काफ़ी आहे, अचनि थियूं सिखी करे, के वरी शौक़िया शौक़िया। कंहिंखे मतिलबु शौक़ु आहे त असां बि सिंगिंग कयूं। ऐं काफ़ी मां असां प्रोग्राम ते वेंदा आहियूं त फैमिली प्रोग्राम जीअं थींदा आहिनि त घरेलू मायूं चवंदियूं आहिनि असांखे बि माना सिंगर थियण जो काफ़ी शौक़ु आहे। पोइ काफ़ी अहिड़ियूं सिंगर्स बि आहिनि जेके शौक़िया सिंगिंग कनि थियूं, या ॻाइनि थियूं। हा के त सिखिया वठनि थियूं। तव्हांखे छा थो लॻे सिखी करे अचणु घुरिजे या ठीकु आहे छोकिरियूं जेके चवंदियूं ठीकु आहे बाक़ी सॼो कमु ट्यूनर करे वठंदो, वेठो आहे कंप्यूटर सभु सही करे छॾींदो। मां त इहो त चवां त तालीम वठिजे, तालीम ज़रूरी आहे छो त उस्ताद खां सवाइ का बि शइ माना नथी थी सघे। उस्ताद ज़रूरी आहे। केरु आहे तव्हांजो उस्ताद? मुंहिंजो उस्ताद लियाकत अली समो। ऐं तव्हांजो? उस्ताद ख़ादिम अली समो। छो त ॿियनि उस्तादनि सां असांजा उस्ताद जेके लाड़काणे में आहिनि गॾु महिनत कया, उस्ताद ख़ादिम अली समो, उस्ताद रजब अली मुंहिंजी अम्मी समो। खे बि उहो ई सिखिया ॾींदा हुया। धड़का मिलंदा हुआ? जी दड़का बि मिलंदा हुया, कॾहिं प्यार कॾहिं दड़का। मूंखे त चंबो लॻो आहे। चंबो लॻो आहे पोइ सिधा थिया चवंदा उस्ताद जे चंबे जेकॾहिं काई शइ माना न थींदी हुई यादि पोइ ज़ाहिर थप्पड़ खाइणी पवंदी। थप्पड़ियूं खाइणी पवंदियूं, पोइ इलाही ॿुधणी पवंदी या जल्दी ॻाल्हि सम्झ में अची वेंदी? न न कॾहिं कॾहिं माना प्यार सां, कॾहिं माना दड़के सां। कॾहिं ध्यानु न थींदो बि आहे, कॾहिं इंसानु चवंदो आहे त हाणे ॿाराणो ख़्यालु आहे त को ॿी रांदि बांदि खेॾां, सिंगिंग खे छॾे ॾियां। कॾहिं ॾुखी शइ हूंदी आहे त मां न उस्ताद जा चंबा खाइणा पवंदा आहिनि। तव्हां ज़्यादातर कहिड़े क़िस्म जी मौसीक़ी ॻाइणु पसंदि कंदा आहियो? छा ॻाईंदा? सूफ़ी फोकी सॉन्ग? फोक जीअं सॉन्ग्स आहिनि, जीअं अॼुकल्ह मतिलबु सुठा सॉन्ग्स हलंदा, शेख अयाज़ थियो, लाड़काणे में असांजो बहादुर शाइर आहे, जवाद जाफ़री शाइर आहे, मतिलबु उन्हनि जा सॉन्ग्स वणंदा आहिनि। हा, तव्हांखे लॻे थो त अॼुकल्ह बि माण्हू अहिड़ा आहिनि जेको हिन मौसीक़ी खे, छो जो बेसिकली मौसीक़ी त इहो ई आहे जेको राग आहे, ऐं माण्हू सम्झनि था? माण्हू काफ़ी नथा सम्झनि, पर के त आहिनि जेके सम्झनि था, जीअं तव्हां आहियो, सिंगिंग खे सम्झो था त छा आहे छा न आहे, काफ़ी आहिनि। ईअं लॻंदो आहे ॿियनि छोकिरियुनि खे ॾिसी करे या ॿिया छोकिरनि खे ॾिसी करे त हू आसान रास्तो हिकिड़ो इख़्तियार कयो आहे, सिंपल सी शाइरी आहे, मां थी वञा सुभाणे तूं मोटी अचिजां सुभाणे, लाइक कहिड़े टाइप जी शाइरी, ऐं मूंखे मुंडी आणे ॾे, मूंखे छल्लो आणे ॾे, अहिड़े टाइप जी शाइरी। त कॾहिं सोचियो आहे अॼुकल्ह इहा हले पई, अॼुकल्ह इहा ई हले पई। कॾहिं सोचियो आहे त असां बि अहिड़ी कयूं, भला हाणे असां एतिरो मुश्किल राग ॻायूं था, सॼी राति था ॻायूं, एॾी रिहर्सल था कयूं, रियाज़तूं था कयूं, जेको मतिलबु असांजो शौक़ु आहे न उहो असांजो शौक़ु आहे। जीअं असां कवाली कई हुईसीं, काबे वाली गली विच यार जा मगर, जेको दिली शौक़ु चइबो आहे, मतिलबु की असां ईअं कयूं, असांजो शौक़ु इहो ई आहे। पर माना चवंदा आहिनि त रोज़ी बि ज़रूरी आहे, रोज़ी ज़रूरी आहे, रोज़ी जे करे इहे एल्बम कंदा आहियूं। एल्बम वग़ैरह अहिड़े टाइप जा करणा पवंदा आहिनि? हा बिल्कुलु, रोज़ी जे लाइ। रोज़ी जे अॼुकल्ह त जेको ॾिसो था माहौल हले थो त उन जे हिसाब सां हलणो थो पए। पोइ माना आर्टिस्ट खे न चाहींदे बि उहो रास्तो इख़्तियार करणो थो पए जंहिंमें माना पब्लिक राज़ी थिए। हा बिल्कुलु बिल्कुलु। ऐं दिलि न चवंदी हूंदी तव्हांखे अहिड़ो राग ॻाइण, छो जो ज़ाहिर आहे जेको फेवरेट आहे, मतिलबु ईअं माना पाण उहे माना ट्रैक ठाराईंदा आहियूं, पोइ पंहिंजी पैसनि ते जेके कमाईंदा आहियूं, ॿियनि मां रोज़ी जेका थींदी आहे, पोइ पंहिंजे जेके दिली शौक़ु पूरो करण जे लाइ उहे कंदा आहियूं। इनशाला अलाह साईं ॿुधंदो बि ऐं ॿुधियो बि आहे अलाह साईं। असांजी जेका कवाली थी हुई, काबे वाली गली विच यार जा मकान, इन खां पोइ असांखे माशाल्लाह व्यूअर्स मां तमामु घणी मोट मिली। इलाही तव्हांजी माशाल्लाह ॿिन्हिनि जी वॉइस बि तमामु ज़बरदस्त आहे, तव्हां ॾाढो सुठो ॻाईंदा आहियो। ऐं अॼुकल्ह जे दौर जे हिसाब सां जॾहिं असां मौसीक़ी जी ॻाल्हि कंदा आहियूं त हुन में तव्हांजो नालो ईंदो आहे। इलाही सुठे तरीक़े सां असां पहिरीं मैडम आबदा परवीन खे, अदी सनम माडवी खे, वरी हिकिड़ो वॉइस तव्हांजो विच में अहिड़ो निखरी करे आयो त यार न ज़बरदस्त छोकिरियूं बहितरीनु ॻाइण थियूं। तव्हांजी इंस्पिरेशन तव्हां ॿुधायो त नूरा सिस्टर्स तव्हांजी इंस्पिरेशन जी, उन्हनि जो कहिड़ो अहिड़ो सॉन्ग जेको तव्हांखे एतिरो भलो लॻो हुजे त तव्हां उन्हनि खे पंहिंजी इंस्पिरेशन ठाहे छॾियो ऐं चयो त न ठीकु कमाल आहिनि? हा, उन्हनि जो सॉन्ग बि ॾाढो पसंदि आहे, अलाह ख़ुदा आवाज़ आहे यानी अलाह। हा, ही तव्हां नंढपण खां ई ॿुधणु शुरू कयो या हाणे जॾहिं? न इहो हाणे असां शुरू कयो। मां तव्हांखे ॿुधायो पहिरियां, मतिलबु जीअं अमी त पहिरियां सिंगिंग कंदी, हुनखे लैला ॾिठो, लैला खे मां ॾिठो। अच्छा। मां स्टडी माना कंदी हुअमि त लैला ॾिसंदी हुअमि त सिंगिंग कंदी हुई, त मूंखे बि शौक़ु जाॻियो त मां बि सिंगिंग कयां। वेही रहंदी हुअमि ॿिए सां हिनखे ॾिसंदी हुअमि, ऐं हिनजी जेका वॉइस क्वालिटी आहे उहा मूंखे ॾाढी पसंदि ईंदी आहे। वॉइस क्वालिटी त कमाल। हा,
जॾहिं रिहर्सल कंदी आहे त मुंहिंजो दिलि चवंदी आहे त मतिलबु रिहर्सल कयां, पर हिनखे ॿुधंदी आहियां त रिहर्सल करे थी चुप करे ॾिसंदी आहियां। लैला जा जेके वाई इन्हनि ॻायूं हुयूं हिन में मीरा में, त जॾहिं मूं वटि पहुचियूं मूंखे डायरेक्टर ज़फ़र खोखर साहब ऐं जेको आहे पंहिंजो मुमताज़ ख़ासि खेली साहब, उन्हनि मूंखे चयो त मुंहिंजो केरु थो कंहिंजी आहे जेको माना मुंहिंजे मथां आवाज़ु थींदो, केरु आहे सिंगर, मतिलबु ईअं न हुजे त हाणे शाह साईं जूं वायूं ॻाइणियूं आहिनि, हीअ न हुजे अलाए ॻाइणी कीअं हुजे, सिंपल त मज़ो न ईंदो। त मूंखे चई त न न्यू आहिनि पर तमामु ज़बरदस्त। मां चयो चलो ठीकु आहे। उन्हनि मूंखे ऑडियो SMS हुन में व्हाट्सअप कया त यकीन में वोकल सिंपल थियल हुई, उन में कोई ट्यूनर लॻल कोन हुयो, कोई उन में एॾा हुन शइ कोन हुई, पर छा त कमाल हिन छोकिरी जेको आहे ॻायो हुयो, छा त कमाल तव्हांजी आवाज़ु आहे। हाणे ॻाल्हि ॿोल्हि हले पई त मुंहिंजे ख़्याल में लाला कुझु तव्हां पहिरीं ॿुधायो मूंखे, अलाह जे ॾिने ख़बर पवे त व्यूअर्स त एतिरी देरि खां रुबी ॻाल्हि अकेली ॿुधायां? जी जी तव्हां अकेली, बाद में तव्हां ॿिन्हिनि खां पोइ ॿुधंदासीं। सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां, छा लिखी छा लिखां। छा ॻाल्हि आहे, छा ॻाल्हि आहे, एतिरो माशाल्लाह मथे आवाज़ु आहे तव्हांजो, तमामु ज़बरदस्त। शाइरी कहिड़े क़िस्म जी वणंदी आहे त हिन अहिड़े क़िस्म जी शाइरी गुनगुनाइणु घुरिजे? जीअं मतिलबु की अॼु माना हाणे जेको हले थी शाइरी इहा त बिल्कुलु बि न आहे पसंदि। बाक़ी जेके असांजे लाड़काणे में शाइर आहिनि, जवाद जाफ़री जहिड़ा, बहादुर जहिड़ा, उन्हनि जी शाइरी बिल्कुलु घणी पसंदि ईंदी आहे। शेख अयाज़ जी शाइरी उहा घणी पसंदि। ऐं असांजा जेके पाकिस्तानी सिंगर्स आहिनि या सिंधी मीडिया जी ॻाल्हि कजे त उन्हनि में नूरा सिस्टर आहिनि तव्हांजी इंस्पिरेशन, पर जेके हाणे आहिनि असां वटि उन्हनि मां केरु पसंदि आहे पाकिस्तान में? पाकिस्तान में मैडम आपदा पर। मैडम आपदा पर, हा जी मूंखे बि ॾाढी पसंदि आहे। इलाही ॿुधंदा आहियो मैडम आपदा पर? जी ॾाढो ॿुधंदा आहियूं। उन शइ खे पसंद कंदा आहियो? जी उनजो अंदाज़ ऐं जेके उनजो गेटअप आहे ऐं उनजो वरी आवाज़ माशाल्लाह ॾाढो ख़ूबसूरत। उन में जुनून अहिड़ो आहे त हर कोई चाहींदो त असां ॾिसूं ॿुधूं, त ॾाढी दिलि चवंदी आहे त मैडम खे ॿुधूं, बार बार ॿुधूं। यादगिरियूं संभाल कम ईंदई, यादगिरियूं संभाल कम ईंदई। तव्हांजो जेको सुपर हिट सॉन्ग थियो हुजे उहो कहिड़ो हुयो जंहिंमें तव्हांखे हद खां घणी पज़ीराई मिली? हा असां काबे वाली गली यार द मकाने। हितां ही किथे सोशल मीडिया ते वायरल थियो? ही सॉन्ग छा सोशल मीडिया ते वायरल थियो या टीवी ते? टीवी ते बि ऐं सोशल मीडिया ते बि। सोशल मीडिया ते जो मूंखे यादि आहे, मूं सोशल मीडिया ते तव्हांजो ही ट्रैक ॿुधो त यार ही ज़बरदस्त, तमामु सुठी हिन मां मोट मिली असांखे, तमामु घणी, इलाही मोट मिली। हा हाणे जॾहिं शोज़ ते वेंदा आहियो जी, उते जॾहिं प्रोग्राम्स कंदा आहियो त जेके उते लिसनर हूंदा आहिनि या ऑडियंस में हूंदा आहिनि त उहो इन राग खे सम्झंदा आहिनि? फरमाइश त काथे काथे डिफरेंट बि ईंदी आहे, काथे वरी इहो सॉन्ग ॿुधी करे बि घुराईंदा आहिनि त इहो ई असांखे ॿुधायो। इहो हा, छो त किथे माण्हू कीअं त किथे माण्हू कीअं। अॼु ॾुखियाई त थींदी हूंदी, हिकु फीमेल आहियो तव्हां, छोकिरियूं आहियो, वरी स्टेज ते वञणु, प्रॉब्लम्स फेस करणा हूंदा। बिल्कुलु। अहिड़ो वाक़ियो जेको लाइफ में थियो हुजे त ॼाणींदड़ टहिजी विया हुजो त न यार ॾाढो ख़ौफ़ थियो हुजे, अॼु खां पोइ शो ते कोन वेंदासीं, अॼु खां पोइ कोन कंदासीं? बिल्कुलु अहिड़ो वाक़ियो थियो न आहे, पर माना ईअं जीअं थींदो आहे इंसान खे पंहिंजो ई दिली माना भउ थिए। ईअं हाणे स्टेज ते वञूं था, एतिरी अवाम वेठी आहे त काथे काथे ईअं भउ थींदो आहे त मतिलबु कुझु करे न वठनि, ईअं कनि ईअं कनि ईअं कनि। किथे वॾो प्रोग्राम हूंदो आहे घबराहट थींदी आहे। वॾा प्रोग्राम हूंदा आहिनि त घबराहट? जी घबराहट थींदी आहे। सेंसिटिव हूंदियूं आहिनि छोकिरियूं, वो हालांकि जॾहिं ही छोकिरियूं स्टेज ते बीठियूं हूंदियूं आहिनि त ईअं लॻंदो आहे त हाणे हिननि में कॉन्फिडेंस हूंदो, इलाही मासूम आहिनि असांजी छोकिरियूं। हा बिल्कुलु। जेके असांजा लिसनर आहिनि जॾहिं उन्हनि खे तव्हां घुरायो या ॿुधो त इलाही प्यार सां ट्रीट कंदा कयो, छो जो इलाही फरमाइशूं ईंदियूं आहिनि इलाही फरमाइशूं। त कोशिशि मुंहिंजे ख़्याल में, छो जो मूंखे त जॾहिं मां स्टेज ते बीठी हूंदी आहियां, हेठि व्यूअर्स हूंदा आहिनि त उन्हनि हू हर कोई ज़बरदस्ती चवंदो मुंहिंजो ही सॉन्ग ॿुधायो, ही सॉन्ग ॿुधायो। ईअं थींदो आहे, काथे काथे फरमाइश थींदी आहे, पोइ फरमाइश काथे यादि बि न हूंदी आहे त पोइ वरी उहे
मतिलबु जेके व्यूअर्स ईंदा आहिनि पोइ चवंदा आहिनि त छो यादि न आहे, छा यादि न आहे, छो त अलाए केतिरा सॉन्ग्स आहिनि। तव्हां ॾिसो था हिकिड़े ॾींहं में अलाए केतिरा एल्बम्स निकिरनि था, उन जे करे पोइ के सॉन्ग यादि न हूंदा आहिनि त पोइ उहे चवंदा आहिनि त हीअ सॉन्ग असांखे ॿुधायो ॿुधायो ॿुधायो, मजबूर सिंगिंग कंदा आहिनि। बंदि कयो। न सिंगिंग बंदि हा, न सिंगिंग बंदि कयो। जॾहिं शोज़ ते वेंदा आहियो या सिखण जो ज़ाहिर मरहलो आहे त ईअं थियो हुजे शो तां ईअं वापसि मोटी आया हुजो, सॼी राति वेही चांस न मिलियो हुजे ॻाइण जो? हा, थींदो आहे बिल्कुलु। काथे काथे त वेंदा आहियूं बसि वेही वेही वेही, पोइ प्रोग्राम चवंदा आहिनि त हाणे स्टार्ट थींदो, हाणे स्टार्ट थींदो, पर ओॾी महिल माना बेज़ार थी वेंदा आहियूं। किथे मतिलबु त फ़नकार घणा हूंदा आहिनि, किथे प्रोग्राम नाहे थींदो, देरि थी वेंदी आहे, उन जे करे सॼी राति वेही करे सॼी राति उअं ई हली वेंदी आहे, पर माना इंतज़ार त वरी ख़राबु आहे। एंट्री न मिलंदी आहे। हा, शुरू में ईअं थींदो हूंदो वधीक, हा, हाणे त अल्लाह ताला इज़त ॾिनी आहे, हाणे पोइ बि रब सां जा करम आहिनि। हाणे पोइ बि थोरो घणो इहो हूंदो त चलो फर्स्ट या सेकेंड एंट्री ते घुराए वठंदा आहियूं, न त पूरी राति वीचारा आर्टिस्ट जेके आहिनि उहे ॿाहिरि वेट कंदा आहिनि। OST वग़ैरह छो नथा ॻायो जेके ड्रामनि जा थींदा आहिनि, इन्हनि जा OST तव्हांजी त इन्हनि जहिड़ी आवाज़ आहे? हा बिल्कुलु, पर इहो असांखे इहो हिकु दफ़ा ई थियो आहे जेको लैला कई, लैला जेको तव्हांजी वॉइस मतिलबु तव्हां हुन में एक्टिंग कई हुई, हा हा, उहो ई थियो आहे, बाक़ी ॿीहर न आहे थियो। ॿीहर न, ॿीहर कंहिं चयो बि न आहे। डायरेक्टर बि अहिड़ा कॉल्स न आहिनि कंदा त तव्हां कोई अहिड़े टाइप जो असांखे कलाम ठाहे ॾियो या ही असांजी शाइरी आहे तव्हां ॻायो ऐं असां हीअ वीडियो ठाहिणु था चाहियूं। छो मुंहिंजे ख़्याल में असांजा जेके डायरेक्टर्स आहिनि या जेको म्यूज़िक डायरेक्टर आहिनि, जॾहिं असां म्यूज़िक जी ॻाल्हि था कयूं त हाणे ही त नियाणियूं आहिनि, हर कंहिंखे फ़ोन करे चई बि नथियूं सघनि त असां कमु करणु चाहियूं था, त उन्हनि खे ख़ुदि फ़ोन करे अहिड़ो कलाम लिखाइजे या अहिड़ो हूंदो त उन्हनि खे ख़ुदि घुराइजे त ही तव्हां सॉन्ग ॻायो ऐं हिन ते असां वीडियो ठाहिणु था चाहियूं। छो जो ॿियनि कंट्रीज़ में या असां पंहिंजे पड़ोसी मुल्क जी ॻाल्हि कयूं या असां पंहिंजी उर्दू मीडिया जी ॻाल्हि कयूं त उते ईअं ई थींदो आहे। अहिड़े तरीक़े सां जॾहिं कंहिं आर्टिस्ट खे इज़त मिलंदी आहे त पोइ चैनल्स उन्हनि खे बेहद चांस ॾींदा आहिनि, उन्हनि जा OST थींदा आहिनि, उन्हनि जा वीडियोज़ थींदा आहिनि। तव्हां वीडियोज़ वग़ैरह कया आहिनि, वीडियो सॉन्ग्स तव्हांजा थिया आहिनि कोई? हा, उहे त वीडियो सॉन्ग्स थिया आहिनि, बाक़ी जीअं चैनलनि ते थिए त उहे न आहिनि। चैनल जी तरफ़ां एतिरो रिस्पॉन्स न आहे? न ॾींदा आहिनि। हा हा, बाक़ी असां माना पहिरियां कया फेवरेटिज़म केतिरो आहे, माना पसंदीदा माण्हुनि खे रखिणो आहे, इहो केतिरो आहे चैनल्स ते? ईअं लॻंदो आहे त आहे चांस नथा ॾियनि पंहिंजे पसंदीदा माण्हुनि खे रखनि था? हा बिल्कुलु थींदो आहे। न दिलि खोले चई सघो था तव्हां त ईअं थींदो आहे? अगरि आहे थींदो आहे। पहिरियां त वियासीं हाणे कराची में त काफ़ी चैनल वारनि कॉल कई, उनजी महिरबानी आहे, उन्हनि सभिनी असांखे यादि करे कॉल कई हुई, पर उहे प्रोग्राम करे आयासीं, वरी बि असांखे यादि कयूं, पर असांजा मसइला थी विया, इहे एक्सीडेंट वग़ैरह थी विया, उन में असां मतिलबु अच्छा हीअ एक्सीडेंट बि तव्हांजो थियो हुयो, कंहिंजो ॿिन्हिनि जो इलाही धक लॻा हुआ? मुंहिंजो थियो। हा, इहो किथे थियो तव्हांजो एक्सीडेंट? कीअं थियो? शिकारपुर में थियो हुयो। शिकारपुर में? ॿुधो तव्हांजी तबियत इलाही सीरियस हुयो हुन टाइम? जी ऐं वञा पई डॉक्टर ॾे, हा, त मतिलबु त शिकारपुर डॉक्टर हुयो ऐं मूंखे गले में ऐं थोरो मथे में सूरु हुयो, उन जी प्रॉब्लम हुई, उन करे वञनि माना चयो त अम्मी चयो त माना सुठो डॉक्टर आहे शिकारपुर में त उनखे हली ॾेखारियूं। मां चयो ठीकु आहे, त वरी थोरो अचानक तबियत ख़राबु थी, वरी सुम्ही पियमि हेठि वञी, त वरी मज़ो न आयो, वरी उथी वियमि मम्मी ॾे मथे। मां चयो त अम्मी मूंखे ॾाढो मतिलबु त सूरु, मूंखे ॾाढी तकलीफ़ आहे, त अम्मी चयो तव्हां वञो। ऐं वरी मुंहिंजो नानो ऐं मुंहिंजो नानो बि उहो बि तयारु थी वियो, त उनखे बि थोरो फाइलेज हुयो, दिमाग़ जो मसइलो हुयो, उहो डॉक्टर माना हिकिड़ो ई माना हिते हुयो, उहो मुंहिंजो नानो बि तयारु थियो ऐं वियासीं हितां शिकारपुर डॉक्टर खे ॾेखारे ऐं वापसी में अचूं पिया। वापसी में अचूं पिया त मतिलबु त काई बि ख़बर न पई त गाॾियूं कीअं पाण में टकरियूं, या काई बि मूंखे कोई बि होश न हुयो, ऐं ॼंग में फ्रैक्चर थी पियो, बांह में ऐं ॿांह में राड पई, ऐं दिमाग़ में धक लॻा, अहिड़ा दिमाग़ में धक लॻा जेको मतिलबु त अखियुनि जी नज़र घटि थी वई आहे, ऐं डॉक्टर नज़र मतिलबु त ऑपरेशन ॿुधाई अथऊं, अखियुनि ॿिन्हिनि जी नज़र घटि आहे। हाणे ॿिन्हिनि अखियुनि जो ऑपरेट थींदो तव्हांजो? जी। एतिरो ख़तरनाक काफ़ी सीरियस एक्सीडेंट। हा, छो जो असांखे ॿुधण में आयो हो त जेको आहे असांखे वरी बार बार ख़बर पई पए थी सेवण वारे रोड ते, हिन रोड ते छो हिते घणा हादसा थींदा आहिनि, त हिते जी ख़बरूं घणियूं पियूं पवनि, त इलाही धक लॻा आहिनि। ॿ टे न्यूज़ वारनि त अजीबो ग़रीब ख़बर बि हलाए छॾी त उन एक्सीडेंट में असांजो नानो बि वफ़ात करे वियो, ड्राइवर फोत थी वियो, ड्राइवर असांजे भाउनि जहिड़ो मतिलबु ईअं उहो बि फोत थी वियो, जीअं असांजा सॻा भाउ आहिनि उहो बि असांजो ईअं ई भाउ हुयो।
नाना अबू बि फौत थी वियो 5 महीना मां खट ते पई हुयसि 5 महीना इन हेॾे चुरंदी हुयमि न हेॾे चुरंदी हुयमि डॉक्टर मना कई चुरण खां ऐं 5 महीना जेके बि हुया मुंहिंजा ऐं टंग में मूंखे मतिलबु त सिरूं ॿधल हूंदियूं हुयूं खाइण पीअण बि जेको थींदो हुओ मुंहिंजी सिस्टर ऐं मुंहिंजी अम्मी मूंखे खाराइण पीअंदी सभ खां घणी हुन टाइम ख़िदमत कंहिं कई सिस्टर कई सिस्टर्स ऐं मुंहिंजी अम्मी त हीउ ॾुखियो वक़्तु हूंदो आहे न हूअं असां विड़ूं हिक ॿिए सां ईअं कयूं पर हा, हीउ इहो जॾहिं ॾुखियो वक़्तु ॾाढो हूंदो आहे न ॾुखियो पोइ वक़्तु आहे। मतिलबु ॿुधाईंदो आहे केतिरी तकलीफ़ थी जॾहिं हिनखे धकु लॻो असांखे त पहिरियां ख़बर पई त जीअं कॉल आई त असां मथे वेठा हुआसीं अम्मी सां त ॻाल्हि ॿोल कयूं पिया मुंहिंजे भाउ जी शादी जी तयारियूं पियूं हलनि अच्छा हा मुंहिंजे भाउ जी शादी जी तयारियूं पियूं हलनि त असांखे कॉल आई त मुंहिंजो वॾो भाउ बि हुन में एक्सीडेंट में गॾु हुयो मुंहिंजी भेण सां हा त मुंहिंजे वॾे भाउ अम्मी ॾे कॉल कई त अम्मी असांजो कुझु बि न आहे बचो असां ख़तमु थी वियासीं अम्मी भॼंदी वई डॉक्टर मां किरी पई असांखे ॿुधायूं बि न त अम्मी छा थियो आहे असांखे ॿुधाए त सही दर ते बीह रही त असांखे चई त सभु कुझु तबाह थियो आहे तव्हां सभई क़ुर शरीफ़ खोलियो त असां सभिनि नंढनि वॾनि असांजूं नानियूं सभिनि क़ुर शरीफ़ खोलियोसीं पिंगनि में लोॾियासीं क़ुर शरीफ़ रब साईं तूं भलाई कर रब साईं तूं भलाई कर त असांजे कॉल आई त असांजो नानो वफ़ात करे वियो आहे हाणे असांजो नानो वफ़ात करे असांजी दिलि में छा हूंदो इहा ख़बर मस पई त वरी मथां हाणे त माना अफ़वाहूं ख़बरूं जीअं हलंदियूं आहिनि त वरी ख़बर पई त माना मुंहिंजो जेको ब्रादर आहे उनजो दिमाग़ु मतिलबु सॼो फाटी पियो आहे माना उहो बि ख़तमु थी वियो आहे लैला जो जेको हस्बैंड आहे उहो मतिलबु इहो ॿुधायूं त जेसीं ताईं ख़बर पए पर असांजो त उन महिल साह ई निकिरी वियो त अलाए छा थींदो मतिलबु सभु कुझु ख़तमु थी वियो असांजे लाइ कुझु बि न आहे बचो पर ॾाढी ॾुखी फीलिंग हुई असांजे अलाए छा गुज़रियो इहो मतिलबु असांजे वक़्तु ॾाढो ॾुखियो वक़्तु हुयो अल्लाह ताला उन्हनि खे जन्नत में जॻह ॾे ऐं तव्हांखे वरी ॿीहर हयाती मिली आहे रब साईं जा करम हाणे त हर शइ खां उन टाइम खां पोइ ख़ौफ़ थियण खट ते पई हूंदी हुयमि त मतिलबु जेको बि ईंदो पुछणु ईंदो चवंदा ही त घुमी न सघंदी पर मूंखे पंहिंजे रब ते यकीन हुयो पंहिंजे अलाह ते यकीन हुयो मूंखे इहो ई रब साईं ठीकु कंदो हिकिड़े ॾींहुं घुमंदसि इंशाअल्लाह छो जो अलाह ते जॾहिं यकीन हूंदो आहे ऐं उहो सभु कुझु आसान थी वेंदो आहे ऐं पाण ॿिन्हिनि में झेड़ो थींदो आहे नाराज़ थींदा आहियो कॾहिं जहिड़ो कयो सीरियस में न कॾहिं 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 चवंदी आहे तूं माना त फेवरेट सॉन्ग हूंदो आहे मुंहिंजो करे पसंदि जो चवंदी आहे मां ॻायां मां चवंदी आहे मां ॻायां मां ज़िद कंदी आहियां त मां ॻायां हमेशह मां हिनखे ज़िद में मारे वेंदी आहियां थोरो घणो ज़िद में मारे नंढी आहियां त ज़िद में मारणु खपे पोइ ॿुधी वठंदी आहे हा ॿुधी उहो वीचारी मासूमड़ी थी लॻे चुप करे वेही रहंदी आहे ग़रीब वीचारी जीअं वॾी खे त ॿुधणो पवंदो आहे नंढी आहे दादी आहे ग़रीब वीचारी चुप करे अच्छा वॾी भेणूं एतिरियूं ग़रीब मासूमड़ियूं छो हूंदियूं आहिनि हा अलाए छो ऐं नंढड़ियूं एतिरियूं तेज़ छो हूंदियूं आहिनि हर ॻाल्हि पंहिंजी मञराए वेंदियूं आहिनि हा सही नंढियूं आहिनि न छो त नंढियुनि जी नाज़ कंदियूं नंढियूं त नंढियूं नाज़ कर ऐं वॾनि खे नाज़ ॿुधणा बि आहिनि नंढियुनि जा जॾहिं हू बीमार हुई बिस्तर ते पोइ उन जा नाज़ खणंदी हुई हा बिल्कुलु हू बिस्तर ते हुई असांखे होश बि न हूंदो आहे छा आहे छा थी वियो आहे असांजी सिस्टर खे माना हिनखे त न ॾेखारींदा हुआसीं असांजे दिलि ते छा थी गुज़रे पर माना परते साइड ते वेहूं त रोईंदा हुआसीं ख़िदमत कंदी हुई ऐं हा बिल्कुलु बिल्कुलु इहो ई आहे जेको इंसान भले बिल्कुलु हाणे अहिड़ो रिश्तो आहे भेण जहिड़ो रिश्तो आहे ॿियो वरी एॾो एक्सीडेंट ख़राबु थी वञे 4-5 महीना कोई खट ते वेह घुमण फिरण वारो माण्हू ॿियो त हिनखे वेहण बि न ईंदो आहे हिकु जाइ ते अच्छा हेॾे घुमंदी आहे होॾे घुमंदी आहे पर उहो इंसान जो खट ते वेह न माना हेॾे पासो करे सघे न होॾे पासो करे सघे ऐं टंग में बि सिरूं ॿधल हुजनि त ॾाढो ॾुखियो माना टाइम गुज़रियो तकलीफ़ थींदी हुई हिनखे ॾिसी करे हा बिल्कुलु घणी तकलीफ़ थींदी हुई ऐं 4-5 महीना गुज़री विया प्रोग्राम बि माना स्टार्ट थिया पोइ हे न हुई त माना कमी महसूसु थिए पई त हे न आहे छो वरी हिनजो वरी जीअं माना एक्सीडेंट खां अॻु में आवाज़ बि ख़तमु थी वियो हा एक्सीडेंट खां अॻु में 3-4 महीना मतिलबु मुंहिंजी सिस्टर जो आवाज़ु हले ई न पियो प्रोग्राम्स ते वञूं पिया त मतिलबु आवाज़ु हिनजो कमु साथ ॾिए ई न पियो बिल्कुलु ख़तमु थी वियो हिनजो आवाज़ु वरी एक्सीडेंट थियो वरी एक्सीडेंट खां बाद वरी हिनजो आवाज़ु बि सही थी वियो इहा त वॾी ॻाल्हि आहे हिकिड़ी इहो अलाह साईं जी तरफ़ां इम्तिहान हूंदा आहिनि पर जेको माण्हू हिन इम्तिहान मां निकिरी वञे बिल्कुलु इहो ॾुख सुख ज़िंदगी जो हिसो आहे कॾहिं हिक ॿिए जी दिल आज़ारी कई आहे हिन तव्हांजी कॾहिं दिल आज़ारी कई आहे ॾुख थींदो हुजे न यार हिन जॻह ते मूंखे चई न हिन कॾहिं न कई आहे कॾहिं न कई आहे विढ़ंदी आहे ही विढ़ंदी बि आहे इलाही नंढी भेण आहे मज़ाक विढ़ंदी बि आहे हा मज़ाक में थी वार खे त माफ़ करे छॾींदी आहे कपिड़ा हिकु जहिड़ा पाईंदा आहियो ॿई हा बिल्कुलु हिकु जहिड़ा पाईंदा आहियूं ऐं जेका पसंदि आहे उहा अम्मी जी आहे अम्मी जी हूंदी आहे अम्मी जी पसंदि नंढपिण खां हिकु जहिड़े
ड्रेसिंग वेयर कंदा आहियो? न नंढपण खां न हाणे स्टार्ट कई आहे। हाणे स्टार्ट जी ईअं थींदो आहे कॾहिं दिलि चए त माना मुंहिंजो ही ड्रेस तुंहिंजी सही न ठही आहे, हिक ॿिए जी छो फिटिंग त ॿिन्हिनि जी हिकु ठही आहे। मां थोरो ई मोटी आऊं का इहो बि खपे। मां तव्हांखे मोटी थी लॻां? मोटी त तव्हां मिलण मामा मोटियूं पर छोकिरियूं प्यारियूं हा मोटी ज़रूरी आहे थोरो इहो। थोरो थोरो हुजणु हा थोरो थोरो हुजणु खपे। नथा प्यारा लॻो। हा बिल्कुलु इंसान सफ़ा बि ईअं न हुजे। ॿाहिरि था हलूं, पार्क आहे ॾाढो ख़ूबसूरत, में घुमूं था फिरूं था चल कयूं था। हा बिल्कुलु ख़ूबसूरत संभारा होटल खे सभिनी पूरे सिंध वासियुनि खे ॾेखारियूं था त असांजे लाड़काणे में हेॾो सुहिणो होटल ठहियल हा आहे। बिल्कुलु बिल्कुलु यादगिरियूं संभाल कम ईंदई, यादगिरियूं संभाल कम ईंदई। असां तव्हांखे सूफ़ी सॉन्ग ॿुधाईंदासीं। मूं चयो चए त तव्हांखे असां 7 सुरियूं ॿुधाईंदासीं। सूफ़ी सॉन्ग ॿुधाईंदासीं। अॼु जो प्रोग्राम थोरो कलरफुल आहे, प्यारी प्यारी छोकिरियूं आहिनि मूंसां थैंक यू सो ऐं मच। नंढियूं बि आहिनि, उन्हनि सां गॾु इलाही सुठो पियो लॻे ॻाल्हि ॿोल कंदे। हा छो कुझु जेके गेस्ट हूंदा आहिनि उन्हनि सां तव्हां सीरियस सवाल कंदा आहियो, हा कुझु वरी तव्हांजा गेस्ट अहिड़ा हूंदा आहिनि जिन सां तव्हां नॉर्मल ॻाल्हियूं कंदा ऐं आहियो। असांखे बि तव्हां सां ॻाल्हाईंदे मतिलबु तमामु सुठो महसूसु थो थिए। सुठो पियो लॻे। हा तमामु घणो। तव्हां सां मिली करे असांखे ॾाढी हा असां तव्हांखे सूफ़ी सॉन्ग ॿई ॿुधाईंदा ॼणियूं गॾु। हा हा बिल्कुलु गॾु सूफ़ी सॉन्ग जेको असां हाणे असांजो 1 ईयर थियो आहे उहो असां तव्हांखे ॿुधायूं था। अले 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 मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा, अले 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 मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा, मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा, ओ मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा, मुंहिंजा मारूअड़ा अले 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 मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा। ये असांजो सूफ़ी सॉन्ग हुयो जेको अॻिते हाणे बि ॿुधायो। अॻिते ॿुधायूं? ओके ओके। जोगी आया मूं न सुञाता, सामी आया मूं न सुञाता, जोगी आया मारू आया मूं न सुञाता, मूं न सुञाता, घायल दिल खे घाए विया, घायल दिल खे घाए विया, घाए विया अले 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 मुंहिंजा मारूअड़ा मुंहिंजा जोगियड़ा। छा ॻाल्हि आहे यार, छा ॻाल्हि आहे, तमामु ज़बरदस्त तव्हांजी वॉइस। अलाए कंदो तव्हां हिकु ॾींहुं इलाही वॾे मुक़ाम ते हूंदव, पंहिंजो मुल्क जो नालो पंहिंजे सिंध जो नालो रोशन कंदव, अहिड़े तरीक़े सां सिखंदा बि रहो। हाणे बि रियाज़त कंदा आहियो? रियाज़त खे टाइम ॾींदा आहियो? हा बिल्कुलु ॾींदा आहियूं। केतिरा कलाक रियाज़त कंदा आहियो? 2 कलाक त कंदा आहियूं। ख़ासि करे रियाज़ हे कंदी आहे। ही कंदी आहे, तव्हां न कंदा आहियो? तव्हां छो न कंदा आहियो? छो त हिनखे ॿुधंदी आहियां न, पोइ ॾिसंदी आहियां त हिनजी वोकल त सुठी आहे, बिल्कुलु करे मूंसां गॾु वेंदी आहे, चुप करे वेही ॾिसी रहंदी आहे। इनखे थोरो मतिलबु की इन डिस्टर्ब कंदी आहे हिनखे अञा। डिस्टर्ब कंदा आहिनि। अच्छा तव्हांखे छा थो लॻे त अॼुकल्ह जेके छोकिरा छोकिरियूं अचनि थियूं उन्हनि खे रियाज़त करणु घुरिजे? छो जो अॼुकल्ह असां ज़्यादातर ॾिसंदा आहियूं त जेका छोकिरा या छोकिरियूं अचनि थियूं उहो रियाज़त वग़ैरह नथा कनि, उनखे टाइम नथा ॾियनि, बसि करणु खपे। ज़रूरी आहे। ज़रूरी आहे। छो ज़रूरी आहे? थोरो इहो एक्सप्लेन करे माण्हुनि खे ॿुधायो। कहिड़ी शइ जी बि फरमाइश थी वञे, कलाम त आम हर कोई ॻाए थो, पर अहिड़ी काई शइ जेकी ॾुखी मतिलबु तालीम पसंदि नथो थी सघे। ऐं जेका सिंगिंग आहे उहो समुंड आहे, कोई बि इंसान केतिरे बि रियाज़ करे उनखे हासिलु नथो करे सघे। सिंगिंग अहिड़ी शइ आहे, भले केतिरो बि रियाज़ करे, पर मां त इहो ई चवंदमि कोई बि अचे थो त मतिलबु की ज़रूरी आहे हू सिखी करे अचे, छो त उस्ताद खां माना कुझु नथो थी सघे। ज़ाहिर आहे उस्ताद खां बिना छा माण्हू। हा उस्ताद छो त उस्ताद ई ॿुधाईंदो त कीअं ॻाइणो आहे, कीअं हुनखे करिणो आहे, नोटेशन कीअं लॻाइणो आहे, आलाप कीअं करिणो आहे, उहो उस्ताद ई ॿुधाईंदो, असां त नथा करे सघूं ईअं। ऐं चवंदा आहिनि त जेके सिंगर हूंदा आहिनि ऐं ख़ासि तौर ते जेके लाइव ॻाईंदा आहिनि, जीअं तव्हां ॿई लाइव ॻाईंदियूं आहियो, त ही कुझु खाइण पीअण खां एहतियात कंदा आहिनि, कुझु शयूं अहिड़ियूं न खाईंदा आहिनि, चांवर न खाईंदा आहिनि, लेला त घणो कंदी आहे। ईअं हूंदो?
ईअं कंदा आहियो मां चांवर बि न खावां अहिड़ी का शइ जेकी थींदी आहे तलियल हा। उहा न आहियां खाईंदी तरियल शयूं न खाईंदा आहियो सण वारी काई बि शइ न पर कीअं रही सघंदा आहियो सण वारी शयुनि खां चांवरनि खां बिना त माण्हू नथो रही मां सघे मां चोरी चोरी खाईंदी आहियां छाजे लाइ आवाज़ जे लाइ करिणो थो आवाज़ पए ख़राबु थींदो गलो ख़राबु थींदो थधो पाणी पीअंदा आहियो थधो पाणी नॉर्मल ही छा अम्मी वारनि ॿुधायो घर वारनि ॿुधायो उस्तादनि अमी वारनि ही चवंदा आहिनि ऐं उस्ताद छलींदा आहिनि मतिलबु त थधो पाणी न पीओ चांवर न खाओ तरियल अहिड़ी शयूं काई तरियल शइ या सण वारी न खाओ उस्ताद चवंदा आहिनि जेको दिलि जो पाणी आहे उहो तव्हांजे लाइ तमामु सुठो आहे सुठो आहे तव्हां बि तरियल शयूं न खाईंदा आहियो मां सफ़ा रख लाइ कंदी मुंहिंजे अॻियां कुझु अहिड़ी शइ अची वेंदी आहे न त मां ही बि कंदी आहियां मां हू बि कंदी आहियां मां ही बि कंदी आहियां सभु कंदी आहियां मुंहिंजे अॻियां चांवर अची वेंदा आहिनि न बिरयानी ख़ासि करे पोइ मां चवंदी आहियां खावां ई खावां अम्मी झलींदी आहे हा। पोइ जेके सिस्टर्स आहिनि नंढियूं नंढियूं उन्हनि खे चवंदी आहियां चोरी चोरी खारायो हर शइ चोरी चोरी हा पोइ बिल्कुलु अगरि कॾहिं किथे वेंदा हा हुजो गलो ख़राबु थी वेंदो आहे पोइ पोइ चवंदी अम्मी आहे चांहि थोरो आणिजो थोरो पोइ चवंदी आहे चवंदी आहे। आणिजो मुंहिंजो गलो खुले हाणे छा चवंदा चांहि कॉफी परेशान थी वेंदी आहे हा हा न ॾिसो पोइ मतिलबु तव्हां चओ था त ठीकु आहे थोरो थोरो खाइणु थोरो घुरिजे। थोरो, दिलि ऐं चए हीअ थी। चए थी त कुझु बि अहिड़ो न खाइणु घुरिजे हा पोइ तव्हांखे छा थो लॻे तव्हां सही आहियो की ही सही मां त सम्झां थी लेला सही आहे आहे अरे छा ॻाल्हि आहे छा ॻाल्हि न न इहो मोहबत इहो प्यार हुजणु घुरिजे हा भेनरुनि में बिल्कुलु बिल्कुलु ऐं अलाह करे इहो प्यार तव्हां में ईअं ई हुजे ऐं तव्हां ईअं ई ॻाईंदा रहो अहिड़ी तरीक़े सां गॾु ई ॻाईंदा रहो छो जो तव्हां ॿिन्हिनि जो गॾु ई नालो कॾहिं ईअं सोचो अकेले अकेले बि ॻाइणो आहे अकेले बि वेंदा आहियूं अकेले प्रोग्राम बि कंदा आहियूं गॾु जी फरमाइश थींदी आहे गॾु वेंदा आहियूं थींदी आहे त अकेले ज़्यादा मज़ो अकेले ॻाइण में ईंदो आहे या गॾु ॻाइण में ईंदो आहे डूट में घणो मज़ो ड्यूट ड्यूट में में घणो मज़ो मज़ो ईंदो थो अचे अच्छा ही ॿुधण वारा घुराइण वारा हूंदा उनखे पंहिंजा घणो मज़ो ईंदो आहे गॾु हुजो ड्यूट वारा चवंदा मतिलबु असां ड्यूट गाईंदा आहियूं पोइ अवाम माना घणी ख़ुशि थींदी आहे ऐं जेके तव्हां ही हाणे अली अली जेके अले अले मुंहिंजो माण्हू हा। हाणे सॉन्ग ॿुधायो हाणे ही सॉन्ग मुंहिंजे ख्याल में पुराणो हुयो हा उनखे न्यू कंपोज़िंग थी आहे कंपोज़िंग थी आहे हा ही तव्हांजो आइडिया ख़ुदि जो हूंदो आहे या कंपोज़र जेको आहे हुन तव्हांखे इहो आइडिया तव्हां हिन तरीक़े सां ॻायो ॿई कंपोज़र ई छो त ही कंपोज़िंग उस्ताद फिदा हुसैन कई आहे फिदा हुसैन हा। जी। त ही तव्हांजा सॉन्ग्स जेके कंपोज़ हाणे थियनि था उन में तव्हांखे आइडिया ॿिए हंधा मिलंदा आहिनि या तव्हां पाण बि वेही करे कुझु डिसाइड हा कंदा ख़ासि करे जेके आइडिया असांखे ॾिना उहा असांजी अम्मी ॾींदी आहे हा हीअं कयो हीअ सॉन्ग ईअं थियणु घुरिजे ईअं थियणु घुरिजे हिन में नोटिशन अचे पोइ उस्तादनि खे ॿुधाईंदी आहे पोइ उस्ताद उहे करे ॾींदा वाह वाह छा ॻाल्हि छो त अम्मी पाण सिंगर आहे इन जे करे हुनखे सॼी ख़बर आहे कीअं थियणु घुरिजे कीअं थियणु तव्हांजी घुरिजे उस्ताद तव्हांजी अम्मी आहे हा अम्मी जी ख़िदमत कंदा आहियो ॻाल्हि ॿुधंदा आहियो उन्हनि जी बिल्कुलु बिल्कुलु उन्हनि जी केयर कंदा आहियो उन्हनि जे चवण जी हर अम्मी अॻियां न हूंदी आहे माइटनि ॾे ईंदी आहिनि त बि अलाए कीअं महसूसु थींदो आहे मतिलबु अखियुनि खां परे न थिए अम्मी उदास थींदा आहियो तव्हांखे अॼु जो प्रोग्राम कीअं लॻो अॼु तमामु सुठो लॻो ऐं ॾाढी ख़ुशी महसूसु थी तव्हां सां गॾु मिली करे तमामु सुठो लॻो थैंक यू अदी का ग़लती का गुस्ताखी थी वई हुजे त मज़ाक मस्ती कई आहे तव्हां सां महिरबानी नंढियूं भेणूं सम्झी करे हा बिल्कुलु महिरबानी तव्हांजी तव्हां आयो क़ीमती पंहिंजो टाइम कढी करे असांजी महिरबानी थैंक यू अदी मुंहिंजी तरफ़ां केटीएन जी तरफ़ां ही फैमिली जे लाइ स्वीट्स आहिनि मिठाई वग़ैरह केक्स वग़ैरह आहिनि तव्हांजे लाइ घर वारनि जे लाइ थैंक यू सो मच हमेशह ख़ुशि हुजो आबाद हुजो महिरबानी अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे महिरबानी थैंक यू यादगिरियूं संभाल कम ईंदई